एके तुम्हाला बसली नाही मूड लावलं त्या मोठ्या मोठ्या ड्रायव्हरचे पारात पड के घुटी राहायचे मुझ पाया पावतो बसतो मग सांगतो मुका दोघी चालले देई आणि बाकीच्या मग सांगतो पाय घालतात नो ही बस इज फुल हुई ते नेक्स्ट बस या बाकी केसो काय दिले आमगे गोय झालेली असं काय काय बस कितली फुल जाऊन कितली पॅक जाऊन लोक दोन घरा बाहेर आणलेली होतात तो घरीच राहू सारखीचा लाभ होत आहे या मग केसो काय दिले हा तो बरेचसे जाऊन होईल का आणि एका हा बाका हुई सुनिया मग घराकडे हा केसरी सिरीज करपा आवडला काय बरं उलवा जाणतो काम आवडतं आता काय जाणार अरे घराकडे बसवला हो दिसताय मग बघता सारखं लिविंगशा पाशी वाचू लायका रेस्ट लागा आणि असं आपल्या बारीक बारीक किती बोत म्हणून सांगो विसाम किती एक बारीक बारीक किती म्हणून आम्ही दोघांचे पोट बघता नागाली राम होता दिस काढू जाताय हा आणि बसो ना आता टीव्ही मुखार फक्त ते बसो फुटबॉल खेळता क्रिकेट खेळता हे फुटबॉल क्रिकेट खेळ आम्ही पोट बघा लो काय कशा बघा असं सोसायटी दाखीत करतो आणि घरी माग रांगो पोटवले आपण वसवान तरी माग रांगो दोन त्याला गुज मारा पोट मार गुज बाहेर 1 2 3 लंडन पावलं म्हणून जय हो हम स्वप्ना भी ना मरे चिमटे काढून चोयलो ना पावलो लंडन पावलो आवय लंडन आणि म्हाका कोण व्हरोन तो या गोंय गेले तेन्ना म्हाका गोंयासून सगळ्यांनी म्हाका फोन दिलो लंडन येयलो म्हणून फोन कराय म्हणून हांव आमचे गांवची सगळी हिंगा आहाय न्ही रेल्वे इना सिंगा पोते बोसक्या हिंगा कदंबा ड्रायव्हर फेलिक्स हिंगा मिनी बसीचे ड्रायव्हर टॉमी हिंगा आवय आयकले फोन मारीत झपा झप पोरं येतो म्हाका लिस्ट काडटा फोन नंबर आवय जास्तीत मेळ्ळो पयलीं हॅलो हॅलो जासी हांव लुईस रे ओय एअरपोर्टार आहा ओय लंडन पावलो वरां येता मरे कोण जाशीत रे तोकल्यान सुद्धा लागीत रे हांव लुईस म्हणून कोणा आवडतो ना आनी मुगे नांव जाशीत न्ही माय नेम इज जेम्स यू अंडरस्टँड यू कॅन अंडरस्टँड अरे म्हाका वळखना आनी जास्ती तांबो जेम्स जालो बरें मरे म्हाका वळखना आमगे ती तूं डेली पासोय मारता मरे पुर्तुगेज पासपोर्ट करूंक जाय म्हणून आनी लिसा मारियाची वळख हांवें करून दिलो मरे तुका विसरलो हॅलो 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 दोल्डीरान फोन दवरलो ह्या दोल्डीरान कडेन पावंड जाले आसतले आनी फाल्यां मुखार जावचें न्हय हांव दवरता आनी ह्याच्यान फोन दवरता जाल्यार कितें जालें आनी डिस्कार्ड नांव नाय करून You have got an
Hi, this is Financial Assistant. Sorry I can't take a call right now. Please leave your name and telephone number and we'll get back to you as soon as possible. Thank you. Baik, jadi kau itu. Ready, kawan ready. Halo, halo. Oh, saya baru bos. Kau yang baru nombor di time berapa? Ani nak kau tahu yang selalu bersama. Songsar wong iramu non. Lan mau tersoya. Yang loi telepon bebek. Boy dan jadi sabaya. Jauh tu pak, sata mereka. Ya pun, ये वाट उल्लो हा. फ्रेंडा एड्रेस केलो तेको पासवर्ड है क्या तोरी मैसेज आला तोरी बिना कोण मेवळ्या यानी किती सायबा हा पाया टारू ब्रेक लागल्या पुरो देव पावलो ब्रेक आहे बाबूस दिस एड्रेस आम पहिले पण पावली हा कोण पण सांगची माका What? This Zago Lugar, where are you? You know? What? I don't understand a single word you just said. I'm not Paki. By the way, do you have 10p on you? Tapoy siya na daru bhi dala hai. You Paki get lashed. Aao baat ki hui. London एकटीला पाच नाही करू नये आणि एका मुलग्यावर पाच म्हणते किती पॉइंट टेबल Are you going? तू किती पाहिजे Asu video watch na. एक बातमी आली होती कुठली दिसता ये याने सुपट ते सांगशी Amber? Yeah. Yes, 7 sisters must important. सांग पडली होय आम्ही तू 5 नावावर म्हणा हा बेबी हुट्टे काय की ना होय Ni highlight. Say, okay, on the pasal na taon to kon kawai na deki ka. वय आवय तैले गोयकार हुई पाऊ गोयकार आवडत नाही गोयकार ते गोयकार असत काय